नाज़रीन, टंडोजाम में मिट्टी जी तूफ़ान ऐं बरसात सबब अंबनि जे बाग़नि खे काफ़ी नुक़सान पहुतो आहे। वधीक तफ़सील ॾियण लाइ असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे इमरान सोहू। जी इमरान, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, टंडोजाम ऐं भरपासे में जेको आहे मिट्टी जो तेज़ तूफ़ान लॻो आहे, जंहिंखां पोइ अंबनि जा जेके वण आहिनि उहे किरी पिया आहिनि। उन खां सवाइ जेके तयारु थियल अंब आहिनि उहे पिणु ज़मीन ते किरी ऐं फाटी विया आहिनि, जंहिं सबबु जेके वापारी आहिनि उन्हनि खे तमामु घणी परेशानी आहे ऐं उन्हनि जा जेके लखनि रुपयनि जो नुक़सानु थी वियो आहे ऐं संदनि जेके ॿई हथ मथे ते अची विया आहिनि। असांजी जॾहिं वापारियुनि सां ॻाल्हि ॿोल थिए त उन्हनि चयो आहे त असां हर साल लखनि रुपयनि जे ठीके ते ही जेके बाग़ आहिनि उहे खणंदा आहियूं ऐं हिन साल मुसलसल तूफ़ान अचण सबबु जेके असांखे आहे तमामु घणो नुक़सानु थी वियो आहे। असां जेके अंबनि जे बाग़नि जा मालिक आहिनि उन्हनि खे हाणे असां चऊं था त असां सां रिआयत कई वञे त हू उन ॻाल्हि खां बि इनकार करे रहिया आहिनि। ऐं जेके ॼमूं आहिनि उन खां अलावा जेके चीकू जा वण आहिनि उहे पिणु जेके किरी पिया आहिनि ऐं उहे बि तमामु घणा उन्हनि वापारियुनि खे बि पिणु नुक़सानु थी रहियो आहे। जी इमरान, तफ़सीली ख़बर खां आगाह करण लाइ तव्हांजी महिरबानी।